सब्जी लो सब्जी, सब्जी लो सब्जी। अरे भौजी, अरे ऊपर से का देखा था, अनी नीचे आवा। हरा हरा सब्जी और तरह तरह सब्जी लेके आई लियो खेतवा में से तुरंत कबाड़ के। आलू हो, टमाटर हो, बंदा गोभी हो, गाजर हो, मुरई हो और लमका बैगनवा हो, जेकर बड़ी काम हो। अरे आवा ना ये भौजी, होइलो ना बैगनवा और मुरैया और आलूआ मिला के बना के खाऊ ना, बड़ी मजा आई। तो लेला बैगन भौजी अजी जे करबा रे सा डीजे कंचन राज मुजफ्फरपुर बाय मगहिया म्यूजिक। लेला बैगन भौजी ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। अजी जे करबा बहरे सजनावा जी लेला बैगन भौजी। अजी जे करबा बहरे सजनावा जी लेला बैगन भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। अजी जे करबा बहरे सजनावा जी लेला बैगन भौजी। अजी जे करबा बहरे सजनावा जी लेला बैगन भौजी। लेला बैगन भौजी अजी डीजे कंचन राज मुजफ्फरपुर टेढ़ा मेढ़ा देखे में ना बाटे हो, बाटे सोझाए भौजी। टेढ़ा मेढ़ा देखे में ना बाटे हो, बाटे सोझाए भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। ताजा ताजा लेके हम आइल हियो जी लेला बैगन भौजी। टेढ़ा मेढ़ा देखे में ना बाटे हो, बाटे सोझाए भौजी। टेढ़ा मेढ़ा देखे में ना बाटे हो, बाटे सोझाए भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। ताजा ताजा लेके हम आइल हियो जी लेला बैगन भौजी। ए जी सुनो म्यूजिक बाय पीएम बिहारी। लेला बैगन भौजी डीजे कंचन राज मुजफ्फरपुर बहारा में पीएम भैया बाटे हो, नाला टेंशन भौजी। बहारा में गुलशन भैया बाटे हो, नाला टेंशन भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। अनीरू देवरवा लेके आइल हियो जी लेला बैगन भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। ताजा ताजा सब्जी लेके आइल हियो जी आ तोहरे अंगनावा भौजी। अजी जे करबा बहरे सजनावा जी ले